बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलामु अलैकुम। नाजरीन, आप देख रहे हैं उर्दू पॉइंट का प्रोग्राम न्यूज़ रूम अपने फेसबुक पेज पर लाइव और मैं हूं रुखशान मीर। रहमतों और बरकतों का महीना रमज़ानुल मुबारक जब भी आता है तो पाकिस्तान में ज़्यादातर टीवी चैनल्स रमज़ान शोज़ और गेम शोज़ नशर करते हैं। शान रमज़ान, रूह रमज़ान, बरकत रमज़ान और इस तरह की मुतअद्दिद स्पेशल ट्रांसमिशन सहरी के औकात में भी और इफ्तार के बाद भी नशर की जाती हैं। इनमें ज़्यादातर प्रोग्राम तो यकीनन गैर मेयारी होते हैं, तमाम प्रोग्राम्स गैर मेयारी नहीं होते। इन प्रोग्राम्स के हवाले से जहाँ पर लोग इन्हें बहुत पसंद करते हैं वहाँ पर ज़्यादातर तादाद ऐसे लोगों की है जो इन रमज़ान शोज़ को नापसंद करते हैं। ज़्यादातर पसंद मैंने इसलिए कहा चूँकि लोग ये रमज़ान शोज़ देखते हैं सहरी के औकात में, इफ्तार के बाद, जभी तो इतनी रेटिंग आती है और करोड़ों रुपए का जो प्रॉफिट है वो टीवी मालिकान इससे कमाते हैं। गुज़िश्ता साल कुछ लोगों ने हाई कोर्ट में ये दरख्वास्त भी दायर की थी कि आप खुदारा इन रमज़ान शोज़ पर मुकम्मल तौर पर पाबंदी आयद कर दें। ये हमारे समाजी और मजहबी इक़दार की सरासर खिलाफ वर्जी है, क्योंकि बहुत से रमज़ान शोज़ में जो शुरका होते हैं उनको ऐसे चैलेंजेस दिए जाते हैं जो इंसानियत की तज़हीक दिखाई देते हैं। मिसाल के तौर पर मेज़बान कहता है कि अगर आप ये केक चंद मिनटों में खा लेंगे या ये आम चंद मिनटों में खा लेंगे तो आपको इनाम में मोटरसाइकिल दी जाएगी, एक वॉशिंग मशीन दी जाएगी, एक टेलीविज़न दिया जाएगा। या ऐसे कहते हैं कि अगर आप अपनी कमीज़ फाड़ लेंगे और कुछ एक्टिंग करके दिखाएंगे तो आपको और भी बहुत से इनाम दिए जा सकते हैं। जब इस तरह के लोगों को चैलेंजेस दिए जाते हैं उनको चीज़ों के एवज़, तो ये यकीनन इंसानियत की तज़हीक भी दिखाई देती है। इस हवाले से हमने एक सर्वे किया था गुज़िश्ता साल, जब उर्दू पॉइंट की मेज़बान सना अमजद बाहर गईं और लोगों से उन्होंने उनकी राय जानने की कोशिश की रमज़ान शोज़ के हवाले से। लोगों के उस वक्त क्या तासुरात थे, ज़रा एक छोटा सा वीडियो क्लिप आप मुलाहिज़ा कीजिए, उसके बाद हम इस पर मज़ीद बात करते हैं। अस्सलाम वालेकुम, उर्दू पॉइंट के साथ मैं हूँ सना अमजद। आज का हमारा डिस्कशन का टॉपिक आप लोगों की फरमाइश पर सेलेक्ट किया गया है कि आवाम से पूछा जाए और उनकी राय ली जाए कि मुख्तलिफ टीवी चैनल्स पर रमज़ान के हवाले से किए जाने वाले प्रोग्राम्स क्या वाकई हमें रमज़ान का एहतराम सिखा रहे हैं, क्या पब्लिक को बता रहे हैं कि अल्लाह की रहमतें और बरकतें इस महीने में कैसे हासिल करनी है। आइए पब्लिक से बात करते हैं और जानते हैं कि उनके इन प्रोग्राम के हवाले से क्या राय है। नहीं, बिल्कुल नहीं है, और ये बिल्कुल इनमें ना तो हदीस ना कुरान का हवाला, किसी चीज़ का हवाला नहीं ये देते। ये बस इनाम की खातर लोग जो हैं ये उसमें भरपूर शिरकत करते हैं बस, और कोई ऐसी बात नहीं। इसमें चाहिए कि इनको हदीस कुरान के मुताबिक, इस मुबारक महीने के मुताबिक इनको लोगों को बताना चाहिए कि ये मुबारक महीना हमारे साल बाद आता है, तो इसमें जितनी हम इबादत कर सकें, जितनी हम लोगों को कन्वेंस कर सकें नमाज के बारे में, दीन के बारे में करें, तो ये सबसे बेहतर है। क्योंकि ये जो इनाम जीतो ये तो दुनियावी चीज़ें हैं सारी, ये कोई नहीं है कि इस्लाम के बारे में उन्होंने बिल्कुल तासर ही उसमें से ख़त्म कर दिया हुआ है। हमज़ा अब्बासी, वीना मलिक और आमिर लियाकत जैसे लोग जो हैं वो रमज़ान में आके तो पैसे कमाते हैं सिर्फ टीवी शोज़ पे आके, इनको इस्लाम के बारे में तो कोई बात होती नहीं है। देख रहे हैं मैडम, ये आमिर लियाकत अली और वीना मलिक वगैरह ये दिन को डांस के प्रोग्राम और रात को ये बैठ जाते हैं अपना टॉक शो लगा के, या ये रमज़ान शो में बैठ जाते हैं, दिन को नाते वगैरह पढ़ते हैं, रात को ये बैठ जाते हैं अपने पैसे कमाने के लिए। ये बेहुदा है ये शो, कोई फ़ायदा नहीं इसका, पैसे कमाने के लिए ये लोग ये करते हैं। फेसबुक पे देखें जगह जगह पे। तो नाजरीन, आपने मुलाहिज़ा किया ये सर्वे जो हमने गुज़िश्ता बरस किया था, ज़्यादातर लोगों का उस वक्त भी यही ख्याल था और आज भी यही ख्याल है कि इस तरह के गेम शोज़ और रमज़ान शोज़ इस्लाम के तशख़्ख़ुस और अक़ायद के ख़िलाफ़ हैं। इससे इंसानियत की तज़हीक तो होती है जब लोगों को आप इनामात के एवज़ अजीब व गरीब सरगर्मियाँ करने को कहते हैं, साथ ही साथ इस तरह के गेम शोज़ में अजीब व गरीब बातें की जाती हैं जो कि रमज़ानुल मुबारक के महीने में सूट नहीं करती। आज इस्लामाबाद हाई कोर्ट के जस्टिस शौकत अज़ीज़ सिद्दीकी ने इस तरह के तमाम गेम शोज़ और इस तरह की रमज़ान स्पेशल ट्रांसमिशंस पर मुकम्मल पाबंदी आयद कर दी है। उनका कहना था कि अब पाकिस्तान में रमज़ानुल मुबारक में कोई गेम शो नहीं किया जाएगा और किसी भी टीवी मेज़बान को सर्कस लगाने की इजाज़त नहीं दी जाएगी। इन रमज़ान शोज़ की मेज़बानी मजहबी स्कॉलर नहीं करते बल्कि कुछ ड्रामा एक्टर्स और फिल्म एक्टर्स करते हैं, जिनमें एक्ट्रेसेस जो ख़ातीन एक्ट्रेसेस हैं
वो भी बड़ी तादाद में शामिल होती हैं। आज इस्लामाबाद हाई कोर्ट ने मुकम्मल तौर पर पाबंदी आयद कर दी है और कहा है कि किसी को इस्लाम का तमस्खुर उड़ाने की इजाज़त नहीं देंगे। पाकिस्तान इलेक्ट्रॉनिक मीडिया रेगुलेटरी अथॉरिटी को भी हुक्मनामा जारी किया है और इस्लामाबाद हाई कोर्ट ने पाकिस्तान ब्रॉडकास्टर्स एसोसिएशन PBA के वकील को भी कहा है कि अब रमज़ान में कोई इस किस्म की सरगर्मी नहीं करने दी जाएगी। ये कैसी खबर है, ये कैसा फ़ैसला है, इस पर आप अपनी राय का इजहार भी कीजिए। और हम इस वक्त टेलीफोन लाइन पर रब्ता करेंगे एक निजी TV चैनल एक्सप्रेस न्यूज़ के एग्जीक्यूटिव प्रोड्यूसर नदीम ज़ईम साहब को और उनसे बात करेंगे कि ये कैसा फ़ैसला है और TV चैनल्स को इससे अब क्या नुकसान होगा और लोगों को इससे क्या फ़ायदा होगा और ये कैसा बिजनेस था, उनसे जानने की कोशिश करेंगे। हमारे साथ इस वक्त टेलीफोन लाइन पर मौजूद हैं एक्सप्रेस TV के एग्जीक्यूटिव प्रोड्यूसर नदीम ज़ईम साहब। बहुत शुक्रिया, आपने अपना कीमती वक्त दिया उर्दू पॉइंट को। सर, आज ये इस्लामाबाद हाई कोर्ट के जस्टिस शौकत अजीज़ सिद्दीकी ने रमज़ान के दौरान रमज़ान स्पेशल ट्रांसमिशंस और गेम शोज़ पर मुकम्मल पाबंदी आयद कर दी है। ये कैसा फ़ैसला है आपके मुताबिक और इससे अब इस पर टेलीविज़न चैनल्स का क्या रिएक्शन है? पहली बात तो ये कि उर्दू पॉइंट का बहुत शुक्रिया कि ऐसे मुझे मौजू पे बोलने के लिए मौका दे रहा है जिस मौजू पे पूरी कौम ना सिर्फ परेशान है बल्कि बड़ी तशवीश में मुब्तला है कि हमने करना क्या है, आखिर हमारी तहजीब का ये हिस्सा है या नहीं जी। ये बिल्कुल हकीकत है कि पाकिस्तान में बहुत बड़ा इशू बन चुका था। रेटिंग लेने के लिए बहुत सारे TV चैनल्स इस तरह की ट्रांसमिशंस का एहतमाम करते थे और देखा देखी हर चैनल ही ऐसा कर रहा था जी। और हम लोग जो जर्नलिस्ट हजरात थे वो इसके पीछे मजबूर थे, हम कुछ करने के काबिल नहीं थे। उसकी वजह यह है कि जर्नलिस्ट, हमें जो जर्नलिज्म की किताबों में एथिक्स पढ़ाए जाते हैं, सहाफत पढ़ाई जाती है, उसमें कहीं भी ये नहीं लिखा कि अपनी तहजीब को इस तरह से खराब किया जाए। हमारी तो ये तहजीब नहीं है कि हमारी खवातीन जो हैं वो शॉपरों के पीछे भाग रही हो और उनका दुपट्टा उनके गले में ना हो और वो गिर रही हो और वो पड़ रही हो और एक एंकर जो है उनको किसी भी जगह पे हाथ लगा रहा हो। तो ये तो हमारी तहजीब का कहीं हिस्सा नहीं रहा। और बहुत सारे ऐसी भी तनकीद सुनने में आई है कि जिसमें एक्टर्स जो हैं वो क्लरिक बन के या मौलाना हजरात बना के, उल्मा बन के उन्होंने कोशिश की है कि कौम चीजें पढ़ाई जाए। तो ऐसी ट्रांसमिशंस बंद होना मेरे ख्याल में तो ये कौम के ऊपर बहुत बड़ा एक एहसान किया है जज साहब ने। सुप्रीम कोर्ट की तरफ से ये जो फैसला आया है इससे बड़ा एहसान हो नहीं सकता। तो मैं ये समझता हूँ कि TV चैनल्स को कोई फर्क नहीं पड़ने वाला। हाँ, ये देखा देखी शुरू हुआ था, एक आध TV चैनल जो और वाले जो चूंकि बड़े हैं अफत को और उसके एथिक्स को कुछ नहीं समझते, वो लेके चले इस बात को और मजबूरन बाकी TV चैनल्स को भी उनके पीछे भागना पड़ा। अब जब ये बंद हो गया है तो मेरा ख्याल है जब ऐसी चीज कौम को दिखाई नहीं जाएगी तो रेटिंग का भी कोई चक्कर नहीं रहेगा और सारी चीजें कवर हो जाएंगी। कौम भी तो सर इसको बड़ी तादाद में पसंद भी करते थे, जब भी तो फिर इतने रेटिंग आती थी और करोड़ों रुपया प्रॉफिट TV मालिकान को इससे हासिल होता था। देखिए, पसंद नापसंद करना, रेटिंग आना, ये बड़ी और चीजें हैं। बहुत सारी ऐसी आपको नजर आता है कि देखें ऐसी ट्रांसमिशन होती हैं, ऐसे मुख्तलिफ किस्म की मूवीज होती हैं या किस्म की पर मरती जो मूवीज होती हैं, लोग तो उसको भी बहुत नहीं हो सकता। कौम जो होती है वो किसी भी कौम को तबाह करने के लिए ये चीजें प्लांट की जाती हैं और इनको खत्म किया जाता है। तो मेरे ख्याल में ऐसा नहीं है कि लोग इसको देखना चाहते थे, बल्कि लोग थे देखने के बाद तनकीद जरूर करते थे इस बात से। लिहाजा ऐसा कदम जो है वो बेहतरीन फैसला है और मेरा ख्याल है कि ये सराहा जाना चाहिए। ठीक है, आप बतौर एक एग्जीक्यूटिव प्रोड्यूसर, चूँकि आप निजी टेलीविज़न से वाबस्ता हैं और कई दिहाइयों से वाबस्ता हैं, आप क्या समझते हैं कि आवाम को जो देखने वाला है, मीडिया कंज्यूमर, उसको अब इन गेम शोज़ जो कि यकीनन एक अच्छी प्रैक्टिस नहीं थी, उसका ऑल्टरनेट क्या दिया जाना चाहिए? उसकी जगह पर अब सहरी के औकात में और इफ्तार के बाद क्या नशर होना चाहिए? आप क्या समझते हैं? देखें आज से कुछ अर्सा पहले जिस वक्त इलेक्ट्रॉनिक मीडिया का बम फटा, उससे पहले PTV चैनल चलता था और PTV पे
ایک پروگرام آتا تھا نیلام گھر، جو آج تک شاید چل رہا ہے، جسے طارق عزیز ہوسٹ کیا کرتے تھے. اس میں بہت ساری گیمز ہوا کرتی تھیں، اور جتنی بھی خواتین اس میں آتی تھیں وہ باقاعدہ پردے میں ہوا کرتی تھیں. کوئی فحاشی اور ریانی والا چکر نہیں تھا، نہ لوگوں کو وہ بانٹے جاتے تھے. تو اس طرح کے پروگرامز بہت سارے ہو سکتے ہیں. یہ تو جس وقت لوگ اس چیزوں کو ختم کریں گے، اپنے روزمرہ کی زندگی سے نکالیں گے، تو ہم لوگ جو یہاں پہ بیٹھے ہیں، جو پراپر صحافی ہیں، اور ہر ٹی وی چینل میں بہت ایسے کمپیٹنٹ لوگ موجود ہیں جو اس سے بہت اچھے آئیڈیاز سوچ کے اور صحافتی ایتھکس کے مطابق چلانے کو اہل ہیں، تو وہ ضرور سوچیں گے اس بارے میں. ایسا نہیں ہوگا کہ قوم کو ہم وہ نہیں دکھائیں گے. مسئلہ یہ آتا ہے کہ ٹی وی چینل کے جو مالکان ہیں وہ بعض اوقات، چونکہ ان کا صحافت کے ساتھ دور دور تک کوئی تعلق نہیں ہوتا، ان کا تعلق ہوتا ہے پیسے کے ساتھ. تو وہ جس طرح بھی پیسہ آتا ہے آنے کے لیے لگ جاتے ہیں، اور صحافی جو کہ اس کے نیچے کام کر رہے ہوتے ہیں وہ ہمیشہ سے ان کے مرہون منت ہوتے ہیں، وہ کام کرتے چلے جاتے ہیں. تو میرا خیال ہے کہ اب جب یہ فیصلہ سامنے آ گیا ہے تو صحافیوں کو جب موقع ملے گا یا ان کو کہا جائے گا کہ آپ کچھ ایتھیکل اخلاقیات پر مبنی پروگرام ڈیزائن کر کے دیں، تو بہت اچھے پروگرام، نیلام گھر جیسے پروگرام آئیں گے، اور اس کو قوم پسند بھی کرے گی، جس سے باقاعدہ جو ہے ہماری قوم اور آگے لوگوں کی اور نئی نسل کو آگے بڑھنے کا موقع ملے گا، اور ان کو ان کے اندر بہت زیادہ اقدار اور نارمز پیدا ہوں گی. جی ٹھیک ہے جی، بہت شکریہ. سینئر ایگزیکٹو پروڈیوسر اور سینئر صحافی ندیم ظہیم صاحب ہمارے ساتھ ٹیلی فون لائن پر موجود تھے، اور ان کی گفتگو آپ نے سنی. بڑی سیر حاصل گفتگو انہوں نے کی کہ یہ جس طرح کے پروگرامز تھے جن پر پابندی عائد کی گئی ہے اب اسلام آباد کے جسٹس شوکت عزیز صدیقی کی جانب سے، اس سے بڑا کوئی احسان نہیں ہو سکتا. اور اس طرح کے رمضان شوز ہماری سماجی اور مذہبی اقدار کی سراسر خلاف ورزی تھی. جس طرح کے ایکٹرز اور ایکٹریسز جس طرح کے لوگوں کو کام کرنے کو کہتے تھے، جیسی سرگرمیاں ہو رہی تھیں، اس سے معاشرے میں بگاڑ پیدا ہو رہا تھا. آج اسلام آباد ہائی کورٹ کا یہ بڑا حکم سامنے آیا ہے. اب کچھ بات کرتے ہیں ناظرین، کل ہونے والے جو کلیش ہوا ہے پاکستان تحریک انصاف اور پاکستان پیپلز پارٹی کے درمیان کراچی میں، اس حوالے سے ناظرین 16 مئی کو کراچی میں ایک جلسہ منعقد کروا رکھا تھا. جلسے کا انعقاد کرنا تھا پاکستان تحریک انصاف نے بھی اور پاکستان پیپلز پارٹی نے بھی. اس جلسے کے لیے انتظامیہ کو پیپلز پارٹی نے 4 مئی کو ہی درخواست دے دی تھی. پاکستان تحریک انصاف نے اب تک کوئی درخواست نہیں دی تھی اس جگہ کی مقام کی لوکیشن کے لیے. اب ایک جگہ تھی، ایک گراؤنڈ تھی، اور 2 بڑی سیاسی جماعتیں تھیں. ایک جماعت وہ جس کی صوبے میں حکمرانی تھی پاکستان پیپلز پارٹی، اور ایک پاکستان تحریک انصاف جو کہ اپوزیشن میں تھی. اب کل دونوں کے کارکنان کے درمیان شدید تصادم ہوا، کلیش ہوا، جس میں گاڑیوں کو بھی آگ لگائی گئی، موٹر سائیکلوں کو بھی جلایا گیا، اور کارکنان دونوں جانب سے کارکنان اس میں زخمی ہوئے. ابتدائی جو انویسٹیگیشن تھی، تفتیشی ذرائع نے یہ بات بتائی ہے کہ پہلے فائرنگ کرنے والے پاکستان تحریک انصاف کے رہنما علی زیدی کے گارڈز تھے، اور انہوں نے فائرنگ کی. ایک گارڈ نے پہلے فائرنگ کی، بعد میں دوسرے گارڈ نے فائرنگ کی، اور پھر یہاں سے اس طرح سے سلسلہ شروع ہوا. اب دونوں پارٹیز پر مقدمات درج ہیں، رہنماؤں پر بھی اور تقریباً 700 سے زائد کارکنان پر بھی کراچی میں. اور خبر یہ ہے پاکستان پیپلز پارٹی کے شریک چیئرمین بلاول بھٹو زرداری نے ایک اچھا فیصلہ کیا ہے، اور یقیناً ایسے ہی فیصلے کا قوم کو انتظار تھا، قوم انتظار کر رہی تھی کسی ایسے ہی فیصلے کا جو بلاول بھٹو زرداری صاحب نے کیا ہے. انہوں نے کہا ہے کہ اس جگہ پر آپ تحریک انصاف والے جلسہ کر لیں، ہم یہاں پر جلسہ نہیں کرتے. گلشن کراچی میں گلشن اقبال کے حکیم سعید گراؤنڈ میں یہ جلسہ ہونا تھا. پاکستان پیپلز پارٹی کے شریک چیئرمین بلاول بھٹو زرداری نے ٹویٹ کیا ہے اور کہا ہے کہ حکیم سعید گراؤنڈ میں جگہ کی وجہ سے ہمارا تصادم ہوا، اس جگہ پر پاکستان تحریک انصاف جلسہ کر لے، ہم وہاں پر جلسہ نہیں کرتے. دونوں کارکنان کے درمیان ہنگامہ آرائی میں پتھراؤ بھی ہوا، ایک دوسرے پر ڈنڈوں کا آزادانہ استعمال ہوا، فائرنگ بھی کی گئی جس میں متعدد افراد زخمی ہوئے. اور اس پر بلاول بھٹو زرداری نے کہا کہ آپ پاکستان تحریک انصاف یہاں پر کر لیں. جبکہ سعید غنی جو کہ پاکستان پیپلز پارٹی کے سینئر رہنما ہیں اور دیگر رہنماؤں نے اظہار برہمی بھی کی ہے اور کہا ہے کہ تحریک انصاف کا یہاں پر بعد میں پلان بنا، ہمارا پلان پہلے تھا، اور شرنگیزی کی گئی ہے پاکستان تحریک انصاف کی جانب سے. اور پاکستان تحریک انصاف کے رہنما کہتے ہیں کہ پیپلز پارٹی نے ہمارے ساتھ
بدمعاشی کی ہے اور ان کا یہ عمل بدمعاشی پر مبنی تھا جو انہوں نے ہمارے ساتھ کیا ہے، اور چونکہ ان کی حکومتی صوبے میں پولیس کو استعمال کرتے ہوئے ہمارے کارکنان کو زخمی کیا ہے، پاکستان تحریک انصاف کے رہنماؤں کا کہنا تھا۔ اب ایک اہم خبر آپ کو دیتے ہیں ناظرین، سپریم کورٹ میں چیف جسٹس پاکستان کی سربراہی میں 3 رکنی بینچ نے وزیر خزانہ اسحاق ڈار کے خلاف نوازش پیرزادہ کی درخواست پر سماعت کی۔ درخواست گزار نے سینٹ انتخابات میں اسحاق ڈار کے کاغذات نامزدگی کی منظوری کو چیلنج کیا ہے، اور سپریم کورٹ نے گزشتہ سماعت پر سابق وزیر خزانہ اسحاق ڈار کو 8 مئی کو طلب کیا تھا، یعنی آج طلب کیا تھا، لیکن وہ عدالت میں پیش نہیں ہوئے۔ اسحاق ڈار پیش نہیں ہوئے۔ سماعت کے آغاز پر چیف جسٹس نے پوچھا کہ اسحاق ڈار کو آج طلب کیا تھا، کہاں ہیں اسحاق ڈار، وہ کیوں نہیں آئے، وہ کس دن ٹھیک ہوں گے، انہیں ایک دن تو آنا پڑے گا۔ جسٹس اعجاز الاحسن نے کہا کہ خبروں میں تو اسحاق ڈار کو دیکھتے ہیں، وہ صحت مند ہیں اور یہاں میڈیکل سرٹیفکیٹ دیا جاتا ہے۔ جسٹس ثاقب نثار نے ریمارکس دیے کہ اسحاق ڈار کو آنا ہی پڑے گا، بتائیں وہ کس دن آئیں گے۔ عدالت کے طلب کیے جانے کے باوجود عدم پیشی پر سابق وزیر خزانہ کا میڈیکل سرٹیفکیٹ مسترد کرتے ہوئے ان کی سینٹ کی رکنیت عبوری طور پر معطل کرنے کا حکم دیا ہے اور کیس کی سماعت عید کے بعد تک ملتوی کر دی ہے۔ نیب نے پیناما کیس میں سپریم کورٹ کے فیصلے کی روشنی میں اسحاق ڈار کے خلاف آمدن سے زائد اثاثوں کا ریفرنس دائر کیا تھا، جس میں مسلسل عدم حاضری پر احتساب عدالت نے انہیں اشتہاری قرار دے رکھا ہے۔ 8 مئی کو ان کے آج پیشی تھی اور آج وہ پیش بھی نہیں ہوئے، جس پر اب ان کی رکنیت کو معطل کر دیا گیا ہے۔ یہ بھی آج کی ایک اہم خبر تھی جو اپنے پروگرام میں شامل کی۔ یہ تھا آج کا پروگرام۔ آپ اس پر اپنے فیڈ بیک کا اظہار کیجیے بذریعہ کامنٹس، اپنے دوستوں کے ساتھ بھی شیئر کیجیے۔ رخشان بھی کو دیجیے اجازت، اللہ حافظ۔